स्त्री स्वस्थानी, हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। स्त्री स्वस्थानी, हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। हे स्वस्थानी, हे आदिशक्ति, हजुरलाई कोटि नमस्कार। जः ला यानाः सुकुन्दा च्याकाः, पाय् च्याकाः, सिन्हः तिकाः, स्वां छायाः, किगः तिनाः, फलफूल छानाः, नैवेद्य छानाः, दक्षिणा छानाः, ल्हाः निपां मिलय् यानाः श्री गणेशयात ज्वजलपा, श्री सरस्वतीयात ज्वजलपा, श्री स्वस्थानी परमेश्वरयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरया जय। ॐ श्री शंखनाद सूत्रकार डाक्टर श्री अष्टराज विरचित श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रतपाखंया 13गूगु अध्याय सुरु जुल। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय। हे स्कन्दकुमारजु, श्री स्वस्थानी परमेश्वरयागु व्रत व बाखं नं याकनं हे फल ब्यू धइगु बाखं न्यने धुन। अनं लिपायागु हाकनं श्री स्वस्थानी परमेश्वरयागु बाखं कना बिज्याहुँ धकाः अगस्त्य मुनिजुं बिन्ति याना बिज्यात। स्कन्दकुमारजुं धया बिज्यात, हे अगस्त्य मुनिजु, ज्याछिंक आसनय् च्वनाः भक्तिभावं ध्यानपूर्वकं श्री स्वस्थानी परमेश्वरयागु बाखं न्यना बिज्याहुँ। आः वसपोलपिन्सं याना बिज्याःगु धर्म संवादया बाखं कने धया बिज्यात। विवाह सिधल, ब्रह्माजिं वेद पाठ याकाः होम याकाः च्वना बिज्याःगु, नारदं सती देवीया अस्तुं तारबाजा दय्काः मंगल हाला बिज्याःगु, महादेवयागु गोत्र बारे नारदं सत्य तथ्य धया बिज्याःगु, गुरु बृहस्पतिं मन्त्र ब्वंकाः हिमालय पर्वतं हाकु, हाम्वः, तछ्व, कुश व जल ल्हातय् तयाः संकल्प याकाः महादेवयात कन्या दान बिया बिज्याःगु, जया, विजया, अजिता, अपराजिता सकल पासापिं हर्षनं प्याखं हुला च्वना बिज्याःगु न्ह्याइपुसे च्वंगु चलचित्र दृश्य वसपोलपिन्त लुमनाच्वन। थथे अति हर्ष जुयाः श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु प्रसाद च्यागः अक्षत मरि, ग्वाः, मसला, फलफुल, स्वां, सिन्हः, जजंका सकतां तयाः पार्वतीं महादेवयात लःल्हानाः तुति भाग्य याना बिज्यात। मचांनिसें छपिं स्वामी लायेमा धकाः धर्म, कर्म, दान, यज्ञ, तीर्थ, व्रत आदि यानाः अन्त्यय् श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु बाखं ककं व्रत च्वनाः थौं जिगु व्रत सिद्ध जुल धयाः कना बिज्यात। अनंलि पर्वतराज हिमालय व मेनुका महारानी महादेव व पार्वतीयात नापं तयाः अति हर्ष जुयाः आनन्दं मंगल पाठ याकाः पुजा याना बिज्यात। अनेक स्तुति नं याना बिज्यात। चय्प्यता व्यञ्जन तयाः थाय् ब्व भपिका बिज्यात। मेनका महारानी पार्वतीयात नारी धर्म दक्वं स्यना कना बिज्यात। ब्याहाया ज्या सिधःगुलिं ज्या ग्वाहालियापिं दक्व मुंकाः शुभ मंगल यानाः विवाह याउँक सिद्ध याना बिज्याःम्ह परमेश्वरया पुजा याना बिज्यात। ज्याय् ग्वाहालि ब्यूपिं सकसितं नं धन्यवाद बियाः प्रसाद सहित भ्वय् भपिका बिज्यात। अनं श्री महादेव कैलाश बिज्यायेत्यल धकाः हिमालय पर्वत व मेनुकायाके बिदा का बिज्यात। हे जगदीश्वर, हे देवाधिदेव महादेव, पार्वती मचा तिनि, थथे अथे छुं मस्यू, बांलाक छपिन्सं बिचाः याना बिज्याहुँ धकाः हिमालय व मेनुकां खँ ल्हाना बिज्यात। थ्व खँयात महादेवं लसकुस याना बिज्यात। थुकथं लसकुस खँ सिधय्काः महादेव पार्वती कैलाशय् बिज्यात। हिमालय व मेनुकां धन द्रव्य मणि माणिक्य लुँ वहः वस्त्र आदि क्वसः बिया बिज्यात। पार्वतीं थःत थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु बाखं व व्रतं यानाः याकनं हे वरदान पावय् जूगु ताय्का बिज्यात। अथे जुयाः थ्व व्रत बाखं संसारय् सकसित नं उपदेश बीके छ्वये दःसा ज्यू धकाः महादेवयात मति प्वंका बिज्यात। छाय्धाःसा गुलिं भाःत मरुपिं, गुलिं कलाः मरुपिं, गुलिं सन्तान मरुपिं दुःखीत, दरिद्रत, पापीत संसारय् यक्व दु धकाः धया बिज्यात। महादेवं धन्य पार्वती, छपिनिगु संसारयागु दया, माया, करुणा, अले संसार उद्धार यायेगु च्वछाःगु बिचाः धयाः प्रशंसा याना बिज्यात। अनं अश्वत्थामा ऋषिमुनियात सतकय् छ्वया बिज्यात। वसपोलयात रसातल व पातालय् थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु बाखं व व्रत उपदेश कंके छ्वया बिज्यात। ब्याहा यानाः न्हूनि तिनि जुयाः महादेव व पार्वतीजु थःथवय् खँल्हाबल्हा यायेगु तसकं मन दयाच्वन। अले पार्वतीं मचांनिसें नाना थरी धर्म यानाः अन्त्यय् श्री स्वस्थानी परमेश्वरीयागु बाखं कनाः व्रत च्वनाः वरदान दत, सिद्ध जुल धकाः महादेवयात कना बिज्यात। थथे हे मेमेगु धर्म छु छु दु, थ्व संसारय् मुख्यगु धर्म छु, उकिं छु फल दइ, उकिं तरे जुया वनी ला धकाः महादेवयाके न्यना बिज्यात। महादेवं पार्वतीयात संसारय् आदिशक्ति श्री स्वस्थानी मां हे दक्वय् तःधंम्ह शक्ति खः, आदिशक्ति खः। व छगू शब्द हे शिवशक्ति खः। शिवशक्तियात पुरुष व प्रकृति कथं स्वयेबलय् शिव व शक्ति निता दइ। व नितायागु हांगाभिंगा कथं यक्व यक्व धर्मत दयाच्वन, व्रतत दयाच्वन। आदिशक्ति श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु बाखं व्रत दु। अथे हे आदिशक्ति ज्योतिर्मय शिवयागु नं बाखं दु। अथे हे आदिशक्ति ज्योतिर्मय शिवलिंगयागु नं बाखं दु। आः जिं शिव व शिवरात्रि विषयय् चिहाकःगु बाखं कने धकाः कना बिज्यात। हे पार्वती, यक्व दँ न्ह्यः छम्ह सबल नांम्ह ब्याधा दयाच्वन। छन्हु शिवरात्रि खुन्हु सकल मनूत देवतात सुथंनिसें शिव शिव नमः शिवाय, ओम नमः शिवाय हालाः देय्‌के बिज्यानाच्वन, झायाच्वन, वनाच्वन। उखुन्हु ब्याधायागु छेँय् छुं नं नयेगु मदयाः शिकार वनेत सन। मांम्हं थौं शिवरात्रि धकाः लुमंका बिल। मांम्हय्‌सित छेँयागु दुःख कंसें शिकार वने त्यन। मांम्हं काय्‌यात छ्यनय् ल्हाः तयाः आशीर्वाद बिल। छन्त कपालय् इन्द्रं रक्षा यायेमा, ल्हातय् कुबेरं रक्षा यायेमा, नुगलय् चन्द्रमां रक्षा यायेमा, शरीरय् सूर्य व पृथ्वीं रक्षा यायेमा। अले छ पवित्र निर्मल जुयाः सकुशल थ्व छेँय् लिहां वयेमा धाल। जिगु काय्, जिगु पुता धकाः ल्हातं छ्यनय् पित्तु पिल। अले शिकार वनेसा का हुँ धकाः छ्वत। सबल खुसि जुयाः वन। दिन बिते जुल। शिकार नाप मलाः। खिउँ याः वल। जंगलय् चितुवा, धुँ, भालु, किसि आदि जंगली जनावरतय्‌गु ख्याल यानाः छगू सुरक्षित सिमाय् बाय् च्वने धकाः च्वन। न्ह्यः मवः, शहरय् गामय् बस्ती बस्ती शिव शिव हाःगु ताये दयाच्वन। सबलयागु म्हुतुइ नं शिव शिव नां वयाच्वन। अले ल्हाःपतिंचा व सिमायागु हलय् कुति कुति सनाच्वन। शिव शिव धाधां छहः छहः हः कुतुं वंगु जुयाच्वन। उबलय् छम्ह सुन्दरीम्ह मृगिनी वल। बानं क्यय्‌के त्यन। बानं क्यय्‌के त्यंबलय् व मांमचलं आसे आसे, द क्यय्‌के मते धकाः मनूनं थें धाल। मनूनं थें धाःगु तायाः आश्चर्य जुल। वं जिं छकूचा खँ कने, छकः न्यँ धाल। सबलं ज्यू धाल। वं थः न्हापांगु जन्मय् अप्सरापिं मध्ये बांलाःम्ह रम्भा नांम्ह अप्सरा जि हे खः धकाः कन। छन्हु महादेवं सःता बिज्याःबलय् जि वनागु लिपलात। वसपोलं नं छु जुयाः लिपलाःगु, छाय् लिपलाःगु धकाः सत्य खँ कँ धया बिज्यात। अबलय् जिं हिरण्यकश्यप नांम्ह दैत्य नाप कामक्रीडा याना वयागुलिं लिपलात धकाः खःगु खँ कना। महादेवं छ दकलय् बांलाःम्ह रम्भा धकाः घमण्ड यानाः यय्‌यःथे लालाथे जुइगु का मखु ला? छ दैत्ययाके वनीम्ह मखु ला धया बिज्यात। अले छन्त श्राप बी धकाः धयाः श्राप ब्वःबिया बिज्यात। छिपिं मृग समान कामक्रीडाया तृष्णा दुपिं जुयाः छिपिं मृगत चलत जुयाः जन्म जूवनेमा धकाः श्राप ब्वःबिया बिज्यात। अनंलि जि यक्व बिन्ति पुकार यानाः ख्वया हाला। जिप्रति करुणा तयाः महादेवं धया बिज्यात, श्राप लित वइ मखु, बरु शिवरात्रि खुन्हु छम्ह सबल नांम्ह ब्याधा नापलाइ, उबलय् छिपिं तरे जुइ धकाः धया बिज्यात। अनंलि जिपिं चल जन्म जूवल। भाःतम्ह छम्ह बाःम्ह चल जुल, स्वम्ह मांम्ह चल जुल, निम्ह मचाम्ह चल जुल। थथे जिमि खुम्ह परिवार दु। आः छं धाःसा छंगु नां सबल खः ला कि मखु धकाः न्यन। सबलं आश्चर्य जुयाः खः धाल। अनं जि मांम्ह चल खः धाल, जि परिवार छकः नापलानाः हाकनं वये धाल। सत्य सत्य वये धकाः अनेक सत्य बाचा ल्हात। सबल पत्याः मजूसां मनं यक्व हे सह याना छ्वत। अले वन। अथे हे मेम्ह मांमचा नं वल। व नं जिगु मिजं नाप छकः कामक्रीडा याना वये धाल। सत्य पाः फित, वन। हाकनं मेम्ह मांमचा नं वल। जि प्वाथय् दुम्ह मचा बुइका वये धयाः पाः फिनाः वन। रात बिते जुल, द्यः तुइल, सुथ जुल। अन इपिं प्यम्ह व मस्त निम्ह सहित खुम्ह धात्थें हे सत्य पालन यानाः वल। बाःमचालं धाल, हे ब्याधा, न्हापालाक जितः स्या। जिम्ह मिसात स्वम्हं अमृत तुल्य, जिमि मचात रत्न समान, थुपिं स्यायेगु जिं स्वये मफु धकाः छ्यं क्वछुनाबिल। अनं मांम्ह स्वम्हचालं जिमि भाःत स्यायेगु जिमिसं स्वये मफु, अथे जुयाः जिमित निं न्हापां स्या धाल। अले मचापिं निम्हचालतय्सं नं जिमि मांबौ स्यायेगु जिमिसं स्वये मफु, जिमित निं न्हापालाक स्या धाल। थुकथं पशु जुयाः नं गुलि आदर सम्मान, गजाःगु पारिवारिक सम्मान, गुलि च्वछाये बहःगु सत्य धर्म, मनूतय्के थुलि धर्म दु ला मदु ला? जि मनू जुयाः थौं ब्याधा जुयाच्वना। हे चलत, जिगु शाप हे मनं खँ ल्हात। थथे मनं खँ वाय्काः ब्याधां चलतय्त धाल, हे चलत, जिगु शाप हे मनं खँ ल्हात, छिपिं थन हे च्वनाच्वँ, जि छेँय् छकः वना वये धकाः छेँय् वन। छेँय् वनाः परिवारपिन्के न्यना स्वत, जिं न्हिं न्हिं शिकार यानाः नकाच्वना, व पाप छिमिसं नं कुबियागु खः ला धकाः न्यन। छेँय् च्वंपिन्सं सकस्यां नं हयाब्यूगु नयेगु जक स्यू, पाप कुबीगु मस्यू धाल। अनं अथेसा चलतय्त स्याये मखुत धयाः मतिइ तयाः चलत दुथाय् वन। हे चलत, आः जिं छिमित स्याये मखुत धाल। अले इमिथाय् न्ह्यःने हे धनुष बाण नं स्यंकाः च्याका छ्वत। चलत आश्चर्य जुल। उबलय् व थासय् धन्य धन्य धकाः आकाशवाणी जुल। व च्वंगु सिमा बेल नांगु सिमा जुयाच्वन। नेवाः भाषां ब्याहा सिमा धाइगु खः। व ब्याहा सिमा क्वसं शिवलिङ्ग दुगु जुयाच्वन। व थाय् भ्वंतं पूर्वय् दुम्जा गामचाय् रोसीखुसी न्ह्यःने जुयाच्वन। उखुन्हु शिवरात्रि जुयाच्वन। सबल न्हिच्छिं द्यां लाःगुलिं मचाय्क व्रत च्वंगु सरह जुल। बेल सिमाया हः छहः छहः यानाः कुर्काछ्वःगु महादेवयात छाःगु सरह जुल। सिमाय् चच्छिं जागराम हे जुल। थ्व स्वंगू कारणं इमिगु शिवरात्रिया व्रत च्वनाः पुजा यानाः चच्छिं जागराम च्वनाः व्रत याःगु सरह जुल। उकिं यानाः इपिं न्हय्म्हसित नं शिवलोकं काः वल, तरे जुल। अथे जुयाः संसारय् सत्य धर्म तःधं धकाः महादेवं पार्वतीयात कनाबिज्यात। स्कन्द पुराणय् केदारखण्डया बाघमाहात्म्य अगस्त्य मुनिजुया न्ह्यसःया लिसलय् स्कन्द कुमारजुं कनाबिज्याःगु श्री स्वस्थानी परमेश्वरीया व्रत बाखनय् महादेव व पार्वती धर्म संवादयु व्रत बाखं वर्णन यासें 14गूगु अध्याय क्वचाल। श्री स्वस्थानी परमेश्वरीयु जय। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। तुंया सिन्हय् म्हस्यूगु दिव्य वर्णम्ह, स्वंगः मिखाम्ह, प्यकलाः दुम्ह, बलि स्वां थें हे झलमल ख्वाःम्ह, सिंहासनय् विराजमान जुयाबिज्याइम्ह, श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। स्त्री मातका बिचय् च्वनाबिज्याइम्ह, थीथी अलंकार तियाबिज्याइम्ह, खड्ग चर्म नीलोत्पल ज्वनाबिज्याइम्ह, आलिकालं प्रकट जुयाः अनन्त जुयाबिज्याइम्ह, श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। सकल प्राणीपिनिगु उद्धार यानाबिज्याइम्ह, जिमित नं उद्धार यानाबिज्याहुँ। तन मन वचन दुनुगलंनिसें छपिन्त जिमिगु कोटि प्रणाम। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये।